डॉक्टर साहब। हाँ। हमार तो पेट के दर्द अब ले ठीक नहीं खे भाई। नसबंदी के ऑपरेशन में 2-3 दिन पेट दर्द रहेगा। नसबंदी हम बाप कैसे बन सकेले अगर बीवी चरित्रहीन हो तो। नमस्ते बनाम, आप सब देख रहा बानी शुभ समाचार फिल्म के ट्रेलर रिव्यू और स्वागत बा आप सबके भोजपुरी प्लस में। तो आज के ई ट्रेलर रिव्यू जोन करे जा रहल बानी ई आयल बा SR के म्यूजिक से, जोन के डायरेक्टर बाड़े रुस्तम अली जी और ई फिल्म के स्टार कास्ट में बाड़े सुमित सिंह चंद्रवंशी, प्रीति मौर्य, आदित्य मोहन। और कहानी कुछ ए प्रकार से बा कि सरकार जोन बा उ लागू कर देले बा कि नसबंदी अब फ्री में हुई लड़का सबके लड़की सबके और कोनो पैसा खर्चा ना होई, बच्चा दूगो करी ऐसे ज़्यादा मत करी। और वही बीच में कहानी दिखाल जा रहल बा एगो ऐसन भाई के जो कि अपन दूगो बहिन के शादी करेला चाहेला और एगो ऐसन माई के जो कि दूगो बेटा ओकर कुंवार बा ओकर शादी करेला चाहेले। तो सब कुछ चलते रहेला, अच्छा से होते रहेला, लेकिन तभी कुछ ऐसन होला कि जौन लड़का होला में से एक लड़का के अचानक पेट दर्द होला और ओकर भाई ओके हॉस्पिटल जब लेके जाला तब ओकर कर दिहल जाला नसबंदी। जी हाँ, बिना बतौले ही ओकर नसबंदी कर दिहल जाला, जोना कारण अब उ भविष्य में कभी भी बाप ना बन सकेले। ई बात जान के बहुत ही ज़्यादा हंगामा भी हो जाला, लेकिन बियाह और जौन बाकी विधि विवाह बा उ सब तय होते रहेला, बियाह हो भी जाला, ओकरा बाद सब कुछ अच्छा भी चलेला। लेकिन अचानक उहे लड़का के मेहरारू हो जाली प्रेग्नेंट और ई सवाल उठ जाला कि अब हम त बाप बन ना सकेली ज़िंदगी भर, तो ई कैसे माई बन गई, कैसे ही गर्भवती हो गई। तो ओकरा बाद होला बहुत सारा कलेश और ड्रामा जो कि आप लोगन के फिल्म में भी देखे के मिली। तो बहुत ही शानदार तरीका के एगो कॉन्सेप्ट पर ई फिल्म बनावल गई बा, आप लोगन के देख के अच्छा लगी। और बात करें स्टार कास्ट के, तो कोनो बड़ा स्टार कास्ट तो ना बा, लेकिन स्टोरी अच्छा खासा चुनल गई बा। अगर आप लोगन के हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी और ट्रेलर देखे खातिर SR के म्यूजिक पर जाके देख सकता नहीं। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया रिव्यू के साथ। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।